एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 35 राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें च 35 पीएसए आक्सीजन प्लांट कल राष्ट्र गी समर्पित करङन। कुपवाड़ा च द'ऊं जनें गी गिरफ्तार कीता गेआ ते हत्थगोले ते पस्तौल बरामद कीते गे न। सहकारिता सचिव यशा मुदगल होरें कोआपरेटिव विभाग दे कम्मकाज दा जायजा लैता ते माता वैष्णो देवी भवन गी पवित्र नरातें च दुनिया भरै च मंगोआए गेदे फुल्लें कन्नै सजाया जा'रदा ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले एह् अपील। राष्ट्र नै 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी दी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं ऐ तां घर गै र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै राजेश मंसोत्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 35 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च पीएम केयर्स तैह्त लाए गेदे 35 प्रैशर स्विंग एडजॉर्प्शन आक्सीजन संयंत्रें गी कल बडलै 11 बजे एम्स अस्पताल ऋषिकेश उत्तराखंड थमां राष्ट्र गी समर्पित करङन। एह्दे कन्नै गै देश दे सभनें जिलें च पीएसए आक्सीजन प्लांट शुरू होई जाङन। प्रधानमंत्री होर इस मौके उप्पर इक जनसभा गी बी संबोधित करङन। इसलै तगर 1224 PSA oxygen plant PM cares दे तैह्त पूरे देश च लाए गेदे न, जिंदे चा 1100 कोला बद्ध कम्म करना शुरू करी गेदे न ते रोजाना 1750 मीट्रिक टन शा मती आक्सीजन दा उत्पादन कीता जा'रदा ऐ। देश दे हर इक जिले च पीएसए आक्सीजन प्लांट लाने दा कम्म सरकारै प्हाड़ी ते दूर दरेडे इलाकें ते टापुएं च मुश्किल स्थितियें दे बावजूद पूरा कीता ऐ। घाटी दे बन्ने कन्नै लगदे जिले कुपवाड़ा दे करनाह कस्बे च कब्जा लाइन दे नेड़े थमां द'ऊं जनें गी गिरफ्तार कीता गेआ ऐ ते उंदे कोला हत्थगोले ते पिस्तौल बरामद कीती गेई ऐ। आधिकारिक सूत्रें मूजब, सुरक्षा बलें आसेआ चलाए गेदे इक तलाशी अभियान च इ'नें दौनें गी गिरफ्तार कीता गेआ ते उंदे थमां अट्ठ हत्थगोले ते इक पिस्तौल सनें होर एतराजजोग समेआन बरामद कीता गेआ। इस सरबंधै च मामला दर्ज करियै अगड़ी जांच पड़ताल शुरू कीती गेई ऐ। सहकारिता विभाग दियां सचिव यशा मुदगल होरें विभाग दे कम्मकाज दा जायजा लैने आस्तै अज्ज इक मीटिंग लोआई। इस दौरान जैकफैड, युवा सहकार योजना, सुपर बजारें दे आधुनिकीकरण ते सहकारिता विभाग दे कम्मकाज कन्नै जुड़े दे सभनें मामलें दा जायजा लैता गेआ। सचिव होरें अधिकारियें गी निर्देश दित्ता जे ओह् पूरी ईमानदारी ते निश्ठा कन्नै कम्म करन तां जे विभाग गी पैह्ले आह्ला लेखा नमियें उंचाइयें तगर पजाया जाई सकै। सचिव होरें गलाया जे सहकारी संस्थान, खास करियै सुपर बाजारें दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ ते जेकर इ'नें संस्थानें बक्खी चेचा ध्यान दित्ता जा तां औने आह्ले समें च एह् अहम बदलाव आह्नने आह्ले साबत होई सकदे न। बैठक दौरान सुपर बजारें दे आधुनिकीकरण सरबंधी मामलें पर तफसीली चर्चा कीती गेई ते एह् निर्देश बी दित्ता गेआ जे जनरल मैनेजरें गी लोड़चदा जे ओह् तैह् समें दे अंदर-अंदर कम्में गी पूरा करी लैन। प्रधानमंत्री भारतीय जन औषधि परियोजना गी लागू कराने आह्ली agency Pharmaceuticals and Medical Devices Bureau of India नै 2021-22 माली ब'रे च 8300 प्रधानमंत्री भारती जन औषधि केंद्र खोलने दे लक्ष्य गी पिछले म्हीने च गै पूरा करी लैता ऐ। देश दे सभनें जिलें गी प्रधानमंत्री भारती जन औषधि परियोजना तैह्त आंदा गेआ ऐ। इ'नें सभनें केंद्रें पर दवाई दी खेपें गी समें उप्पर उपलब्ध कराने आस्तै IT आधारित सप्लाई चेन सरिस्ता बी कायम कीता गेदा ऐ। इसलै 451 किस्में दियां दवाइयां ते 240 सर्जिकल उपकरण इ'नें केंद्रें उप्पर उपलब्ध कराए जा'रदे न। एह्दे अलावा नमियां दवाइयां ते पोशन आहार उत्पाद, ग्लूकोमीटर, प्रोटीन पाउडर, माल्ट आधारित फूड सप्लीमेंट, प्रोटीन बार्स बी शुरू कीते गेदे न। प्रधानमंत्री भारती जन औषधि केंद्रें दी गिनतरी गी मार्च 2024 तक्कर 10,000 तक्कर बधाने दा सरकारै लक्ष्य रक्खे दा ऐ, तां जे आम गरीब जनता गी सस्ती दोआई थ्होई सकै। कल्लै तक्कर इ'नें केंद्रें दी गिनतरी 8555 ही। इ'नें केंद्रें राहें देश दे कोने-कोने च सस्ते भाएं पर दोआइयें गी उपलब्ध कराया जा'रदा ऐ। अमरीका दियां विदेश उपमंत्री वेंडी शर्मन होरें भारत दे 3 दिन दे दौरे पर आई दियां न ते अज्ज नमीं दिल्ली च विदेश सचिव हर्षवर्धन श्रृंगला हुंदे कन्नै भारत अमरीका दबक्खी एजेंडे ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे हाल दे अमरीका दौरे दी उपलब्धियें दी समीक्षा आस्तै मलाटी करा'रदियां न। मलाटी च दक्खनी एशिया, हिंद प्रशांत खेतर ते मौजूदा विश्वव्यापी मुद्दें पर बी गल्लबात होआ'रदी ऐ। इंदा यूएस इंडिया बिजनेस काउंसल आसेआ अज्ज नमीं दिल्ली च कराए जा'रदे इंडिया आइडियाज सम्मेलन दे खास सत्र च हिस्सा लैने दा बी कार्यक्रम ऐ। वेंडी शर्मन होर मगरा विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल हुंदे कन्नै बी मिलङन। भारती विदेश मंत्रालय मूजब, अमरीकी विदेश उपमंत्री हुंदा भारत दा दौरा भारत अमरीका सामरिक भ्याली ते दबक्खी वार्ता गी होर मजबूत करने लेई बड़ा कारी दा ऐ। देश भरै थमां पिछले 24 घैंटें च कोविड दे 18,833 नमें मामले सामनै आए न। इसलै मुल्ख भरै च सक्रिय मामलें दी गिनतरी 2,44,687 ऐ। उआं 24,770 मरीज पिछले 24 घैंटें च ठीक बी होए न, जिसलै कि इस महामारी करी पिछले 24 घैंटें च 278 मरीजें दी मौत दी बी खबर ऐ। इस महामारी दे फैलने मगरा अजें तगर 4,49,538 लोकें अपनी जान मुहाई ऐ। मुल्ख भरै च वैक्सीन दे 92 करोड़ 11 लक्ख 80 ज्हार शा बद्ध टीके अजें तगर लाई दित्ते गे न। कल 54 लक्ख 8 ज्हार थमां मते टीके लाए गे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। दी खबरें कन्नै विजय बजाज। नराता उत्सव दे मौके पर धर्म नगरी कटड़ा च श्री माता वैष्णो देवी जी हुंदे भवन गी बाहरले मुल्खें थमां नोआए गेदे फुल्लें कन्नै सजाया गेदा ऐ। हासल रिपोर्टें मुजब, बाहरा आह्न्ने गेदे एह् बक्ख-बक्ख किस्मै दे फुल्ल तकरीबन 10 दिनें तगर ताज़ा रौह्ङन, जेह्ड़ी इनें फुल्लें दी बड़ी खास गल्ल ऐ। पूरे नराता उत्सव दे दौरान ताज़ा रौह्ने आह्ले इनें फुल्लें गी दिक्खियै माता दे भक्तें अंदर जोश ते खुशी दूनी होई जाग। माता वैष्णो देवी जी हुंदी पवित्र गुफा गी बी श्रद्धालुएं दे स्वागत आस्तै पूरी चाल्ली तैयार करी दित्ता गेदा ऐ। 96 फुट लम्मी इस विरासती गुफा दे द्वार गी सुन्ने कन्नै सजाया गेदा ऐ। कटड़ा दे एसडीएम अभिषेक शर्मा, जेह्ड़े नराता उत्सव कमेटी लेई नोडल अधिकारी बी हैन, होरें गलाया जे नराता उत्सव दौरान उत्थें केईं सारे अंतर्राश्ट्री आयोजन करोआए जाङन, जेह्ड़े देश ते दुनिया दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां औने आह्ले श्रद्धालुएं दे आकर्षण दा केंद्र बनङन। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ। कल 7 तारीख से नवरात्रा फेस्टिवल स्टार्ट हो रहा है और कटरा में नवरात्रा फेस्टिवल बड़े भव्य लेवल पे हर साल आयोजित होता है। कोविड के कारण पिछले 2 वर्ष से इस फेस्टिवल को उस लेवल तक नहीं किया गया था, किंतु इस वर्ष यूटी सरकार ने एक डिसीजन लिया है कि नवरात्रा फेस्टिवल को आयोजित किया जाए। सारे इवेंट्स होंगे, कोविड प्रोटोकॉल का पालन किया जाएगा। इसी के साथ में यहाँ शहर की साफ सफाई से लेके साज सजावट, वेन्यू का डेकोरेशन हो गया, उसकी मैनेजमेंट है, इन सब को लेके पिछले महीने से ही वर्दी डिविजनल कमिश्नर सर के चेयरमैनशिप में जो निर्देश दिए गए थे, उनको हम लोग इम्प्लीमेंट कर रहे हैं। जिला प्रशासन पुंछ नै मंडी ग्रां च आम लोकें तोड़ी पुज्ज बनाने आह्ले इक बड्डे कार्यक्रम दा अज्ज सरिस्ता कीता। ग्रां दे हजारें बद्धे लोकें इस कार्यक्रम च हिस्सा लैता ते अपनियें समस्याएं गी प्रशासन अग्गें रक्खेआ। पुंछ दे जिला विकास कमिशनर इंद्रजीत होरें इस कैंप दा उद्घाटन कीता। पुंछ दे एसीडी राजेश लखन ते एसएसपी डाक्टर विनोद हुंदे अलावा होर दूए आला अधिकारी बी इस मौके उत्थें मौजूद हे। डिप्टी कमिशनर होरें मुकामी लोकें दियें समस्याएं गी ध्रोइयै सुनेआ ते केईं बड्डे मसलें दा मौके पर गै नबेड़ा बी करोआई दित्ता। युवा सेवाएं ते खेड्डें सरबंधी विभाग जम्मू पासेआ अज्ज गुलशन ग्राउंड जम्मू आह्ले इंडोर हाल च कुश्ती मुकाबले दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च सब्भनें जोनें थमां आए दे 80 शा मते नौजवानें हिस्सा लैता। एह्दे अलावा नगरोटा जम्मू आह्ले खेल गांव च अंतर जोनल जिला स्तर दी क्रिकेट प्रतियोगिता जारी ऐ। 19 ब'रें शा हेठली उमरी दे खडारियें दी इस प्रतियोगिता दा अज्ज त्रीया ध्याड़ा ऐ। कानून ते न्याऽ सरबंधी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री प्रोफेसर एसपी सिंह बाघेल होरें आम लोकें तोड़ी पुज्ज बनाने सरबंधी केंद्र सरकार दे अभियान तैह्त अज्ज राजौरी जिले दा अपना दौरा पूरा करी लैता। इस मौके किट्ठ अग्गे भाशन दिंदे होई मंत्री होरें केंद्र सरकार पासेआ चलाई जा करदी योजनाएं पर लोऽ पाई। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई केंद्री राज्य मंत्री होरें आखेआ। माननीय प्रधानमंत्री की मंशा है आदेश भी है, सलाह भी है, और ये पूरे देश के सूबों के लिए नहीं है कि जम्मू कश्मीर और लद्दाख और नॉर्थ ईस्ट में सारे केंद्र के मंत्री जाएं, जनता से मिलें। डेमोक्रेसी में man to man and people to people जमहूरियत का सबसे बड़ा खूबसूरती है। मैंने कोशिश की है कि कल 10-11 प्रोग्राम करते हुए, माने सुबह 5 बजे से मैं जो सक्रिय हुआ, वो रात 2 बजे मैंने जाके ख़त्म किया है। डिमांड्स क्या क्या हैं, मैं पूरा करने का प्रयास करूंगा। जो नहीं है, वो संबंधित मंत्रियों को बताऊंगा। जल जीवन मिशन के तहत 2024 तक राजौरी के हर घर के नल में जल आएगा। आखिर च मुक्ख समाचार इक बारी फिर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 35 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च 35 पीएसए ऑक्सीजन प्लांट कल राष्ट्र गी समर्पित करङन। कुपवाड़ा च द'ऊं जनें गी गिरफ्तार करियै हत्थगोले ते पिस्तौल बरामद कीते गे न। सहकारिता सचिव यशा मुदगल होरें कोआपरेटिव विभाग दे कम्मकाज दा जायजा लैता। ते माता वैष्णो देवी भवन गी पवित्र नवरात्रें च दुनिया भरा थमां मंगवाए गेदे फुल्लें कन्नै सजाया गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।